कोंकणी उलोई लंडन फुलोई एट आवाज रेडिओ 99.8 FM साउथहॅम्प्टन UK हे कार्यावळी तुमका सगळ्यांक माये मोगाचो येवकार। हांव मीना गोयस गावांत लोतोलीचे तुमचे मुखार आयला पांचवे पावट घेऊन बाब एंटनी कुरिया पेंकर हाणें बरयलेली कवितेचे नाव जायो जुयो। घरा सोड भोंवतणी जायो जुयो पोरमळटात। चेडवां बायलो सुता धाग्यांनी गुंतून फांत्यो कोरतात, माथ्याक माळटात, देवाक ओरपितात प्रार्थना करून, गायना गावन काल्तिकायेन मागून आपली मागणी पूर्ण जावंक मागतात। पवित्र जाया जुया पोरी आमी आमचे जिवीत जियेताव काय? देव बरें करूं। कोंकणी उलोई लंडन फुलोई।